महाराज आ पिंकी भी अपन फुदेना बेचली है। अजीत हलचल जी का फुदेना ले ले है कि दो चट्टे उठने का में। अरे महाराज साझही से लोग खाली फुहर पत्रकारी के काम लगा दे। हाँ जी हम केवल ये कहूँ जे नचनिया के रूप रंगी है हो के चाहे तो कले की नचावे लिखने बेटी दिखावे ले बताइए इकुल गाड़ी गेंगे हाँ जी स्टार्ट कर दिया अब गाड़ी गेंगे हो हाँ तरह सारे गायन गेंग मान ला जाऊ बाघा ब्यास करते तो ठीक लगे। हाँ जी हमारे संगाने ने गाड़ी गेंग कर ले हाँ पहले ब्यास मर्द होत रहले हाँ कान ना छेदई है नाक ना छेदई है हाथ में गोदना ना गोदवई है हाँ पांच गो सिकरी हे में पांच गो सिकरी हे में अतना अपना बहिनी के बियाह में दल तो बहिन घर से भागल ना रही ई गहना में दे देले रहते तो पहुनवा ना खिसी आई हाँ जी महाराज ऐसन तो हम देखबे ना कहीं अब कान छेदाल नाक छेदाल हे में सिकरी हे में सिकरी हे में सिकरी अरे ई गहना दे देले रहतो तो पहुनवा आज तो खिजल ना रहे बहिनी के घर से ली ना गइल कहने के चलते खैर कोनो बात न जो कॉलर रहे तो सर कहे के पड़ी नहीं हाँ जी काहे से है कि जे जैसन कहेलो सन कहे के पड़ला परेला जे जैसन रहेलो सन रहे के पड़ला पड़ेला। मुख्य बात ई बाजे दुधार गाय के लतो वो तनी मनी सहे दुधार के सहब कहे कोले बैलंटन के खैर कोनो बात न छोड़ो हलू तनी हमरा में मीट लागेला इको कम लागेला रिटर्निंग आवता हाँ रिटर्निंग आवता हॉर्न से हेलो पहले हम क्या थे आज हम क्या हो बैठे अरे जिंदगी के तलाश में हम जिंदगी से हाथ धो बैठे आवाज बोल्ड होके के चाहिए तहर आवाज बात बुझाते के पीली के पोछी पलात धइल बा आय इतना बेचैन हो के साज बाज बजावत और गावत और हम चाहने जे तारा गाना में के एगो शब्द हमरा बुझाओ जे कौन शब्द के उच्चारण करता रह बाकी ना बुझे पौनी इतना ना काल किच कोई पेंजुआ ठकैसा बाकी दो सिंगर नहीं थे ना ये समय आ गइल बा हाँ जी जे निमन गीत के श्रोता घट गइलन हाँ। खाली खराब अश्लील गीत के श्रोता बढ़ल चल जाता है हाँ 40 से जे ज्यादा उम्र के बा उहे तने बढ़िया गीत सुनता हाँ। जितना 16 17 18 19 साल के लोग बा हाँ जी। उ जितना गंदा अश्लील गीत गावो उहे श्रोता हो गइल हाँ बाकी समियाना के गीत आ घर द्वार पर के गीत में अंतर होला हाँ जी आज हमने गाइल बन जा कहीं घर द्वार के आंगन बा हाँ ए जे लगल तू बेटी के बात कहला त तारा बहिनी के हमरा लाज लागत हला कहे के पड़ला हाँ मजबूरी जे ना कह तो लोगवा कहि जे अजीत हाल चालवन का के हई से कहला सही ना जवाब देले है ये से देबे के पड़ल हाँ जी